लक्की स्टूडियो सलोनी गुंडरदेही के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो और संगे संग बेल बटन ला दबाए बर झन भुलाहू, ताकि हमर वीडियो समय समय में आप ला देखे बर मिले। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै नमस्तस्यै। नमस्तस्यै नमो नमः। जय भारत। जय छत्तीसगढ़। नमस्कार, जय जोहार। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, छत्तीसगढ़ के पावन भुइयां हमर आन बान अउ शान हे। अउ इहाँ के ठइयां भुइयां ला भाई आर के साहू अउ प्रदीप साहू के बारंबार प्रणाम हे, बारंबार प्रणाम हे। संगवारी हो, आप सब कोनो ला जन्माष्टमी के गाड़ा गाड़ा बधाई। त आवो संगवारी हो, आज के रात, आज के संगीत भरे शाम, छत्तीसगढ़ी लोक कला मंच कारी बदरिया के नाम। संगवारी हो, 31 दिसंबर 2014, जब प्रसिद्ध आर्गन वादक भाई युगल किशोर साहू अउ बेंजो वादक भाई डायमंड साहू के संगीत संयोजन। संगीत संयोजन के संगे संग भाई हमर परमानंद साहू के तबला के ताल। अउ भाई राजेश कश्यप, गजेंद्र भास्कर, नीलेश मन के मधुर गायकी के स्वर। के संगे संग भारती विश्वकर्मा, संगे संग में गंगा, कुलदीप, पूर्णिमा अउ सोनिया के मधुरिम आवाज। अउ ओकर संगवारी मन के सहयोग ले निकल पड़िन अपन कला यात्रा मा। कला यात्रा के एक अउ पड़ाव मा अइसन सुघर दिवस, जेन ला कि आज भगवान श्री कृष्ण के जन्म के उत्सव के रूप में मनाए जावत हे। हम जेन ला कि जन्माष्टमी कथन, और अइसन अवसर में अइसन पावन धरा धाम, जहाँ जेन ला कि लोक कलाग्राम के जो धानी भी कहे जाथे, जहाँ जो है अइसन एक से बढ़कर एक लोक कलाकार यहाँ रचथे, बसथे, यहाँ लोक कला के पूजा होथे, अनेक जो पर्व के यहाँ जो वंदन होथे, और अइसन पावन धरा में छत्तीसगढ़ी लोक कला मंच कारी बदरिया के बयार बहे बर जात हे, बयार बहे बर जात हे। त आवो संगवारी हो, आज के हमर ये सुरमई कार्यक्रम ला गति देवन, प्रारंभ करन। ओकर ले पहिली, जइसे कि हमर भारत भुइयां के एक सुंदर से परंपरा रहे हे, कोनो भी काम ला करे ले पहिली हम कोनो न कोनो देवी देवता के शरण लागथन। तो आवो, रिद्धि सिद्धि के स्वामी, शुभ अउ लाभ के देवैया, प्रथम पूजन के अधिकारी भगवान गणेश के वंदना के संगे संग हमर छत्तीसगढ़ के कोना कोना मा विराजित अइसन आदिशक्ति माँ भवानी, जेन ला कि हम यहाँ से रतनपुर में जाथन तो ओला महामाई के नाम ले जानथन, वहाँ से खल्लारी आथन, वहाँ से महासमुंद आथन तो ओला हम जो खल्लारी माई के नाम ले जानथन, और यहाँ से हम बस्तर चले जाथन दंतेवाड़ा तो दंतेश्वरी माई के नाम ले जानथन, अउ इही जिला के आगमन अर्थात थोड़कुन दूर में जाथन हम डोंगरगढ़ में तो बमलाई के नाम ले जानथन। त आवव, अइसन जगत जननी, सबके दुख ल हरैया मैया के वंदना भगवान गणेश जी के संग में करन, ये कहा कि तेरी ज्योति से नूर मिलता है माँ, तेरी ज्योति से नूर मिलता है माँ, गमे दिल को सुकून मिलता है है माँ, और तेरी पावन चौखट पर जो आते हैं उसे कुछ न कुछ जरूर मिलता है माँ, उसे कुछ न कुछ जरूर मिलता है माँ। कि शारदा गणपति सकल क्लेश हरते हैं, नौ रस सीमा में हम प्रवेश करते हैं। दे आशीर्वाद आप इन कलाकारों को। छत्तीसगढ़ी लोक कला मंच कारी बदरिया का श्री गणेश करते हैं, श्री गणेश करते हैं। बोल गजानंद स्वामी की जय।